जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। न्यायाधीश गौतम भादुड़ी ला छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के कार्यवाहक मुख्य न्यायाधीश बनाए गे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी के सेवानिवृत्ति के बाद वरिष्ठतम न्यायाधीश गौतम भादुड़ी ला कार्यवाहक मुख्य न्यायाधीश के रूप म नियुक्त करे हे। केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू आज दंतेवाड़ा पहुंचिन। ये दौरान ओमन सर्किट हाउस म अधिकारी मन के बइठका लेके डीएमएफ अउ सीएसआर मद ले करे जात कार्य मन के समीक्षा करिन। संगे संग ओमन जल जीवन मिशन के तहत सिंगल विलेज, मल्टी विलेज अउ अमृत सरोवर के बारे म जानकारी लीन। केंद्र सरकार ह सीमा सुरक्षा बल भर्ती म पूर्व अग्निवीर मन ल 10 प्रतिशत आरक्षण देके घोषणा करिन। संशोधित नियम म कहे गे हे कि पूर्व अग्निवीर मन ल शारीरिक दक्षता परीक्षण म छूट दे जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह विश्वविद्यालय के कुलपति मन ले विद्यार्थी मन ल गुणवत्तापूर्ण शिक्षा उपलब्ध कराए बर हर संभव उपाय करे बर केहे हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म नेताजी सुभाष चंद्र बोस राज्य पुलिस अकादमी चंदखुरी रायपुर के निदेशक रतनलाल डांगी के नेतृत्व म भारतीय पुलिस सेवा के सात परिवीक्षाधीन अधिकारी मन ले मुलाकात करिन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि पुलिस ल आम जनता संग मित्रवत व्यवहार करना चाही। बालोद जिला म आज होय एक ठिन सड़क दुर्घटना म पांच झिन के मौत होगे, उहें एक झिन गंभीर रूप ले घायल होगे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए घटना म दुख जताए हे। अउ रायपुर बिलासपुर रद्दा के सोंड्रा गांव म मकान निर्माण बर करे जात उत्खनन कार्य के दौरान पांडुवंशी काल के प्राचीन बुद्ध प्रतिमा, शिवलिंग अउ खंडित सिलबट्टा समेत आने पुरातात्विक प्रतिमा मिले हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।